सिंध जी यूनिवर्सिटी वारे तरमीमी बिल ते गवर्नर जा एतराज़ नज़रअंदाज। तरमीमी बिल ॿीहर मंज़ूर। मुखालिफ़ धुर जो एहतजाज। गोड़ एजेंडा जूं कापियूं फाड़े छॾियूं। वॉकआउट। सीनियर वज़ीर शहजील इनाम मेमून जो चवणु आहे त यूनिवर्सिटी वारे बिल खे मुखालिफ़ धुर पढ़ियो ई नाहे। बिल तहत कानून तहत कंहिं बि MA पास थियल ब्यूरोक्रेट्स खे सिंध जी यूनिवर्सिटी में वाइस चांसलर तौरु मुक़ररु करे सघिबो। को बि हाज़िर सर्विस ब्यूरोक्रेट यूनिवर्सिटी जो वाइस चांसलर मुक़ररु थियण जो अहल हूंदो। वाइस चांसलर जी मुक़ररी सर्च कमेटी पारां सिफ़ारिश कयल 3 नालनि मेंबरनि जूं कराची में मंशियात जे विकिरे जूं दाहूं। एक्साइज़ टैक्सन खाते जे सूबाई वज़ीर सिंध असेंबली के इजलास में अपोजिशन मेंबरन जूं कराची में मंशियात जे विकिरे जूं दाहूं। एक्साइज़ एंड टैक्सेशन खाते जे सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला जो चवणु आहे त मंशियात फरोशन खे गिरफ़्तार करे केस दाख़िल कंदा आहिनि। सज़ा ॾियण अदालत जो कमु आहे। कंहिंखे बि मंशियात विकिरो करण जी इजाज़त न ॾिनी वेंदी। जेकॾहिं पुलिस मुलविस आहे त उन ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। सेवन रोड ते थींदड़ हादसनि जो ज़िम्मेवार वफ़ाक़ करार। पंजाब हुकूमत सेवन हादसे ते सियासत करण जी कोशिश कई। पंजाब जी इतलात वारी वज़ीर ग़ैर ज़िम्मेवारो बयान ॾिनो। जंहिं रोड जी ॻाल्हि कई वई उन खे ठाहिण जी ज़िम्मेवारी NHA जी आहे। सखर ऐं हैदराबाद मोटरवे न ठहण सबबि रोड हादसा थी रहिया आहिनि। लॻे थो त वज़ीर आला पंजाब खे हक़ीक़तुनि जी ख़बर ई न आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शहजील इनाम मेमण जूं मीडिया सां ॻाल्हियूं। चवे थो सेवन वारो रोड जो कमु मुकमल न थियण वफ़ाक़ी हुकूमत जी नाअहली आहे। सिंध हुकूमत वफ़ाक़ी हुकूमत खे रोड ठहिराइण लाइ 7 अरब रुपया ॾिना। जेकॾहिं वफ़ाक़ खे सेवन वारो रोड नाहे ठहिराइणो त ॿुधाए छॾे। सिंध असेंबली के स्पीकर पारां डिसाइबे न ठहण जो सबबु पुछण लाइ NHA चेयरमैन खे पान में तलब करण जो ऐलान। अवेस कादिर शाह जो चवणु आहे त लंदड़ हफ़्ते NHA चेयरमैन खे लिखंदो असेंबली में अची ब्रीफ करे त डिसाइबे छो न ठही रहियो आहे। हुनखे इहो जवाबु ॾियणो पवंदो त छा सबबु आहिनि जो सिंध में वफ़ाक़ जा मनसूबा देर जो शिकार आहिनि। सिंधु दरिया मां किनाल कढण वारे मामले ते वज़ीर आज़म आइन मूजिबि 90 ॾींहनि अंदरि गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल जो इजलास घुराए। मीरपुर माथुल जे साफ़ी नसरुल्ला गडानी जे क़त्ल केस मां ख़ालिद लुंड ऐं संदसि 2 पुटनि जा नाला ख़ारिज करण वारो फ़ैसिलो मुअतल करण में वाद। सिंध हाई कोर्ट ईंदड़ बुधनी ते MNA ख़ालिद अहमद लुंड संदसि 2 पुटनि शहबाज़ लुंड नूर मोहम्मद लुंड खे पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो। जवाबदार MNA ख़ालिद लुंड शहबाज़ लुंड नूर मोहम्मद लुंड ऐं बरकत लुंड किथे आहिनि। अदालत जो पुछाणो जवाबदार अदालत में पेश न थिया। उन्हनि खे नोटिस वसूल न थिया आहिनि। प्रोसिक्यूटर जनरल सिंध जी अदालत खे आगाही। तोशाखाना 2 केस जी ॿुधणी 27 फरवरी ताईं मुलतवी अदालती अमले PTI पाणी जे वकीलनि खे आगाह करे छॾियो। वकील ख़ालिद यूसुफ जो चवणु आहे त तोशाखाना 2 केस जी ॿुधणी अॼु अडियाला जेल में थियणी हुई। अदालती अमले फ़ोन ते ॿुधायो त ॿुधणी अॼु न थींदी। मुख़्तलिफ़ मुल्कनि मां वधीक 47 पाकिस्तानी डिपोर्ट। इमिग्रेशन ज़रियनि मूजिबि सऊदी अरब मंशियात केसिस में 6 ॼणनि जी डिपोर्ट कयो वियो। अज़रबाईजान मां 4 पाकिस्तानियुनि खे अणवणंदड़ शख़्सियत करार ॾेई वापसि सुम्हाणी वियो। मलेशिया ऐं इराक में गैर क़ानूनी दाख़िला ते 4 मुसाफ़िर बेदख़ल।
श्रीलंका ऐं ज़िम्बाब्वे मां बि 2 पाकिस्तानियुनि खे बेदख़ल कयो वियो। हज़रत लाल शहबाज कलंदर जो 773 टिंडियन वारो पुरसूत शुरू वक्ती गवर्नर अवेस कादिर शाह मज़ार ते चादर चाढ़े उर्सी तकरीबन जो इफ्तिताह कयो। मेले में मलाकड़ू सुगड़ कचहरी अदबी कॉन्फ्रेंस ऐं लोक मौसीक़ी जा प्रोग्राम थींदा। ज़ारी जाम जो सिलसिलो जारी है। काज़ी अहमद भरसां घर जी भित किरण सबब 3 ॿार दबजी फोत। ॻोठ मोहम्मद नवाज़ आरई में ॾुखोईंदड़ वाक़ियो। भित किरण सबब 5, 4 ऐं 10 वरियनि जा 3 ॿार मलबे हेठियां दबजी फोत थी विया। वाक़िए बाद घर में कोहराम, ॻोठ में सोग वारो माहौल छाइजी वियो। खैरपुर भरसां सिंध यूनिवर्सिटी के शागिर्द जो तशद्दुद ऐं लाशत क़त्ल जो शक बजड़ा गिरफ्तार। पी सेक्शन थाणे जद में मुइन सिमक जो अमन जे बाग मां लाश मिलियो। नौजवान जे भाउ जे चवणा हेठि मुइन कमरे में फोन ते ॻाल्हाए रहियो हो। कुछ देर खां पोइ गुम थी पियो ऐं संदसि नंबर बि बंदि थी वियो। एसएसपी खैरपुर मौसिफ़ ज़बान जे जिस्म ते तशद्दुद जा निशान आहिनि। असल हक़ीक़तूं पोस्टमार्टम खां पोइ साम्हूं ईंदियूं। खैरपुर वेझो नीगिरी सां मुबैना ज़्यादतीअ वारे वाक़े जो केस दाख़िल। जवाबदार गिरफ़्तार। इकनॉमिक ज़ोन पुलिस जवाबदार रुस्तम मंगनाहार ख़िलाफ़ केस दाख़िल करे खेसि गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिब जवाबदार खां जांच जारी आहे। हिंगोरजा में बदंदड़ बदमनी खिलाफ शटर बंद हड़ताल एहतजाजी मुज़ाहिरो। वापारियुनि ऐं दुकानदारनि कारोबार बंद करे जुलूस कढे नारेबाज़ी कई। वापारी अखबारनि जो चवणो आहे त दुकानदार खां फुरतियल रोक रक़म, मोटरसाइकिल ऐं ॿियो सामान वापसि कराए ॾुहारियुनि खे गिरफ़्तार कयो वञे। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त रूसी सदर पुतिन सां जल्द